जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी। दोस्तो, अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे समक्ष बिजली उप्पर ते गर्मी उप्पर लौह्की हारी डोगरी कविता लेइयै। ते लैओ सुनो। दोस्तो, म्हीना आई गेआ जून जुलाई, साढ़े घरें च बिजली निं आई। दोस्तो, म्हीना आई गेआ जून जुलाई, साढ़े घरें च बिजली निं आई। बड़े बड़े वादे कीते हे इ'नें साढ़े कन्नै, बड़े बड़े वादे कीते हे इ'नें साढ़े कन्नै। सनाओ फ्ही इ'नेंगी शर्म की निं आवा दी भाई? सारा सारा दिन साढ़े घरें च बिजली निं औंदी। सारा सारा दिन साढ़े घरें च बिजली निं औंदी। सनाओ फ्ही इ'नें अति की चुक्की दी टकाई भाई? सनाओ फ्ही इ'नें अति की चुक्की दी टकाई भाई? बिजली बोर्ड आह्लेओ, बिजली देओ कुतै। तुस ते बैठे दे ओ एसियें बिच, ते साढ़ा दिक्खो किन्ना बुरा हाल होआ दा। दिक्खो, एल्लै बी बिजली निं ऐ। उम्मीद करङ तुसें गी डोगरी कविता शैल लग्गी होग। शैल लग्गी होग, लाइक, कमैंट, शेयर जरूर करेओ। जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी।